ए मुकेश बबुआ एक जानी के एक जना दिल्ली में रहत ले पैसा भैया गर्मी के महीना बा बाबू छत पर सुतल बाड़ी बलमुआ के याद में एके बेर चिहुक के उठली मोबाइल निकाल के फोन करता कहली कि हेलो ए रुआ के बोलता नी पिंटुआ का पापा बोलता नी टिंकुआ का पापा बोलता नी तो रुआ घरे जल्दी आ जाए तबीयत हमारे एने उन्हें लरम भइल जाता गर्मी के महीना बर्दाश्त नहीं के हो पति के वियोग में तरफ तरीका को हतारी बबुआ रे तो सुन ये सजनवा तनी मानो ना कहनवा तहरा बिना नानी लागे घरवा आंगनवा कोहियल राखी समान तहर से के राजा घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से राजा घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से जिया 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 अरे 12 लाख भैया बा और क्या कहता बबुरी गावा न करा के सोइया गावा न करा के सोइया घर बैठवला गावा न करा के सोइया घर बैठवला चढ़ल जवानी हमरो माटी में मिलवला एहे चढ़ल जवानी हमार माटी में मिलवला अरे बेदर्दी पिया तनको नहीं खे बुझा काए बबलू बाबू ए न करे तो कैसे काम चली चना काटे अपना मुंह में दाना लेके चना काटे मुंह में दाना लेके राजा आओ घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से राजा घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से भैया बुरा से जियत रहो और क्या कहता कल के बोलूंगा तारा याद में हम दिन रात मरतनी तू प्रदेश में जाके बेदर्दी हो गई लो बैठी
भुलाइले ए हो बलमुआ तहार याद ना भुलाइले राजा काहे गइलो हमके धोखा देके राजा काहे गइलो हमके धोखा देके राजा काहे गइलो हमके धोखा देके राजा आव घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से राजा आव घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब तो पोरे पोरे ले से राजा आव घरे जल्दी छुट्टी लेके मोर जवानी अब पोरे